फाइनली भइल खेसारी लाल यादव और अवसर हुई के जौन गाना रखा जौन गाना के अपनी बेसब्री से इंतजार करत रहन। फाइनली वाला गाना रिलीज के जा रहल बा जौन गाना के टाइटल बा केस तेरी रानी लड़ेगी, यानी केस तेरी रानी लड़ेगी वाला गाना कब तक लगता कौन चैनल से तो कौ तरीके गाना रिलीज करल जाता और पोस्टर पे रोशन रोही के फोटो काहे नहीं के का वीडियो में रोशन रोही हुई है पूरा फुल जानकारी मिली तो के वाला वीडियो में तो वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि यहाँ केस तेरी रानी लड़ेगी वाला गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न अखिलेश काश्यप। अरे गाना लिखले बड़न अखिलेश काश्यप। बाकी तो लोग वाला गाना म्यूजिक सुने के मिली विकी बॉक्स के। अरे म्यूजिक डायरेक्टर बड़न विकी बॉक्स। बाकी कंपोज कैले बड़न आदर्श सिंह। और वाला जौन गाना बतौन बहुत ही बारूद मस्त खतरनाक हो गया बा। वाला गाना जौन बतौन 3 लैंग्वेज में कल बा। अरे हिंदी भोजपुरी और मगही। अरे हिंदी भोजपुरी और मगही तीनों लैंग्वेज में वाला गाना होकर बा खेसारी लाल यादव के और रोशन रोही के भी। अरे मैं लोग खेसारी लाल यादव और रोशन रोही और सृष्टि भारती तीनों हमने मिल के गाना गईले बा। बाकी तो लोग वाला गाना में जौन बा तो पोस्टर पे रोशन रोही के फोटो नहीं देखावल गया, लेकिन वीडियो में रोशन रोही बाड़न और वाला गाना गईले भी बाड़न रोशन रोही। और गाना बहुत ही तगड़ा बारूद मस्त वाला गाना होकर बा जौन तो लोग गाना बहुत सुने में मजा आई। बाकी तो लोग बताते कि वाला जौन गाना बताओ कौना चैनल से आवेला बा वाला गाना तो वाला गाना जौन बताओ झांखाड़ म्यूजिक। अरे झांखाड़ म्यूजिक यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होके आला बा। बाकी वाला गाने के बतावल जाता कि यहाँ कल ही सुबह रिलीज हुई। अरे हाँ कल सुबह ही रिलीज हुई 6:30 में झांखाड़ म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पे। तो गाने का मिस मत कर लेंगे, गाने का जरूर सुने लेंगे। बाकी तो लोग वाला गाने में वीडियो फॉर्मेट में देखे के मिलन खेसारी लाल यादव और नीलम गिरी। अरे खेसारी लाल यादव और नीलम गिरी के साथ बहुत ही बारूद खतरनाक मस्त जबरदस्त गाना शूट करल गल बा। वीडियो भी बहुत ही खतरनाक देखे के मिली। और झांखाड़ म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पे खेसारी लाल यादव को थोड़ा सा वीडियो रिलीज कर दिया बा, जाके देख सकते हैं। रोशन रोही भी बड़न और खेसारी लाल यादव के साथ में गाना रिलीज करल जाए कल सुबह 6:30 में। तो गाने के मिस मत कर लेंगे, गाने के जरूर सुने लेंगे क्या खेसारी लाल यादव और रोशन रोही के वाला गाना जौन बा तो 2-3 दिन लागल बा शूट करे में और बहुत ही बारूद वीडियो बनाल गल बा। और खेसारी लाल यादव और सृष्टि भारती गाना दोनों में मिल के गईले बा और रोशन रोही भी वाला गाना गईले बड़न। बाकी तो लोग वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव और रोशन रोही और सृष्टि भारती के फैन बढ़ लेंगे तो वाला वीडियो में आके कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।